जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से अइहा दुलारी। सासू माँ के नजरिया बा। बड़ा देर लागलई, बड़ा देर लागलई। बड़ा देर लागला, बड़ा देर लागला, बड़ा देर लागलई, बड़ा देर लागलई। बड़ा देर लागला, बड़ा देर लागला। बड़ा देर लगलाय दुलहिन, लागत रे मालिया रे, लागत रे मालिया। कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, पत्नी त सुताबै, पत्नी त सुताबै। कते नींद दुलहिन बेटी है। कते नींद सुतबा हे बेटी, कते नींद सुतबा दुल्हनिया। आलिया, आलिया। जल्दी से आबियो, जल्दी से आबियो। जल्दी से आबा, देरी न लगामा। जल्दी से आबियो, देर न लगाबियो। देरी न ला कभी हाँ बेटी। रंगन ये भान में, बारा देरी दुलही, बारा देरी लागल ये बेटी। लागल ये भान में आए, लागल ये भान में आए, लागल ये भान में आए, लागल ये भान। के छो दुल्हन छो? हाँ माँ जी। दुल्हन आइ तोरा एहि कारण जवाब, एहि कारण आवाज लगलियै बेटी। कथी ले बोललियै माँ जी? दुल्हन तोरा आइ लेल तोरा दरवाजा पर बजेलियै बेटी कि आइ अपना दरवाजा पर एहि पोपीपुर नंदग्राम के सर समाज एलै, मदद मंजन एलै। दुल्हन कहलकै गे माँ, तोरा पुतहु के पोपीपुर नंदग्राम में 12 बरस बीत गेलो, लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो माँ। एक बेर तो अपना पुतहु के देखा दे। से नहीं तो दुल्हन तू जइहो हमारा बाबा का प्रणाम कैली हो। मरद बाबा जे कहता से हमरो कहियो। ठीक छे माँ जी। जा जल्दी से गे ननकी की हे गे दुल्हन के संग जो जल्दी से ना अपना दरवाजा पर बेटी मरद मंजने लइए। ई अपने चल जते। नहीं नहीं जो नहीं कोई नया नौतर दुल्हन है ये ओकरा साथ में कोई एगो बच्चा जाइए बेटी। की भेलै नहीं जते तो की हेतै? आगे तू जो नहीं तोरा कहै छौ न हम जाय ले। ठीक छै जाइ छियौ। जो जल्दी से ना। प्रणाम मरर बाबा। खुश रहो दुल्हन। दुल्हन। हाँ मरर बाबा। अच्छा दुल्हन हाल समाचार कहू, ठीक छै कि नहीं ठीक छै? मरर जी। हाँ। ऐ संसार में के नहीं जानैया कि पोपी नगरी में 12 बरस से अभागिन बन छियै। वह तो पूछे छियै कि स्वामी यहाँ के आयल कि नहीं आयल? नहीं मरल बाबा। स्वामी नहीं आयल? नहीं। आहा बेचारा रहे बराबर में। दुल्हन। हाँ। अच्छा ई कहू दुल्हीन, कते दिन भेल स्वामी के कल्ली बन जेनाइ? मरर बाबा, हाँ, 12 बरस में 10-5 रोज कमी है। झूठ बोले छियै दुल्हीन। यहाँ केना जाने छियै कि 12 बरस में 10-5 रोज लेटे छै? मरार जी, हाँ, एहो गौना करा स्वामी, आहा, घर कहबर में देलकै। हाँ, भर नैन स्वामी के देख नहीं पलियै, स्वामी छोड़ के ली चल गेल। वएह तऽ कहै छियै, छोड़ि के चलि गेल तऽ कते दिन भेल? छोड़ि के चलि गेलै तऽ कोनो बात नहि, गेलै तऽ आयल तऽ हेतै, आयल कि नहि आयल से कहू। नहीं मरर बाबा। आहा, नहि एलै? नहीं। केना कहते? जाय समय में यहाँ के स्वामी जा रहे, यहाँ के स्वामी के शरीर से लहू पीच के बमार चले रहे, कंचन काया टूट गेलै, कोढ़िया के शरीर निर्माण भए गेलै। बेचारा एते दूर केना जेतै? जे एक डेग नहि चलि सके ओ केंदली चलि जेतै? दुल्हीन, हाँ मरर बाबा। तनी इहो विचार कए के देखियौ, जे एक डेग नहि उठा सकतै ओ केना केंदली चलि जेतै? बात की छियै मरर बाबा, आइ पोपी नगरी के बाबू भैया माँ बहन से दुआर पर बैसल छो। बात यह छै कि अहाँ के स्वामी जे केंदली जा रहे, लागे छै केंदली नहीं गेल, रस्ते में रह गेलै आ रास्ता में मरि गेल। समझलियै? आ नहीं जाने छियै तऽ बता दै छी, चल नहीं सके रहे, भए सकैए जाय के डर से या तऽ नदी में नहीं तऽ गंगा में झप दए के डूबि के मरि गेल, आ नहीं तऽ जँ जंगल में गेल हेतै तऽ निर्बल तऽ रहबे केलै, दुर्बल तऽ रहबे केलै, बाघ शेर बड़ा बड़ा जानवर यहाँ के स्वामी के काटि के खा गेल है। इहो न मानबै? नहीं मरर बाबा। नहीं मानबै? ना, नहि मानतै। दुल्हीन, हाँ मरर बाबा। आ भेल कते दिन? बात की छै, बड़ा जोर जबरदस्ती कर रहल छै मरर बाबा। बात यह छै कि पूरा पोपीपुर के जते बाबू भैया माँ बहन नौजवान साथी आ समाज सब आ मरर व्यंजन सब छै। देखियौ, सब यहाँ के द्वार पर आबि के बैठल छै। सब मिल के कुश के कुशपुत्र बना के सात बांध के ला के अयलै ये। आब तऽ बुझे हेबै? नहीं मरर बाबा। नहि बुझै छै हम। तू ही पूछल न बुझे छै। कहै छै नहि बुझै छियै। हमरा से नहीं बुझे छै तऽ तू ही पूछो। अच्छा दुल्हीन, हाँ, अग्निदान बुझै छियै? मरार जी, हाँ, उ जे कन्यादान होइ छै ओकरे कहै छियै? अग्नि नहि बुझै छियै? हाँ? पूछे लए चल नहीं, हम बुझे रहिए, तू जे न अग्निदान बुझबा तू कहते कन्यादान कहल। जेने साउस छै तेहने पुतौ छै। अच्छा, पीर कुटैत देखलियै या? हाँ मरर बाबा। देखलकै या पीर कुटैत? तऽ पीर कुटे जानै छियै? हाँ मरर बाबा। ऐसे पहले कुटलियै ये? नहीं मरर जी। नहि कुटलकै। नहि कुटलियै ये? आब जे छै ध्यान से सुनबै दुल्हीन, पूरा समाज के कहना भेलै कि ज्योति बाबू के 12 बरस बीत गेलै ये, आ जकरा गौ समाज से जेने 12 बरस भए जाइ छै ओकर नाम के उसरन भए जाइ छै, ओकरा नाम से सात मान के कुश के कुश पुत्र बना के लेलिए ये। यहाँ जे ई रंगीन वस्त्र पहनने छै, वस्त्र के खोलबा देब, वस्त्र के खोलबा के सिर के सिंदूर धुलवा देब, सिंदूर जे पहनने छै एकरा हम धुवा देब। वना ने मानबै, जोर जबरदस्ती कए के हाथ के लाही चूड़ी फोड़बा देब आ घाट पर ले जाके यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुश पुत्र में आगि दिलायब, अग्निदान करा देब। आगे माँ आइयो, धैर्य मानो कुछ ना होते। दुनिया गे संस्था कान में खिंचना सब कुछ ना है। धैर्य मानो धैर्य। आगे माँ दुल्ही माई आगे के ना क्या कहने छो दुल्हीन? ए हे आगे सामी के मुख आगिया ए पॉपी सा नगा में सा सु दुल्हीन क्या कहने छियै? ए दुल्हीन, ए हे, ए दुल्हीन, एके देखी ले दाँती लागि गेलो एके एके देखी ले। ए रे कोढ़िया, तोरे आर के सब खेला करै छी बुझली ने। ए रे, ए हे दुल्हीन, हे ए दुल्हीन, हाँ हाँ एके नगरी के हाँ की भेलै दुल्हीन? मरल व्यंजन कहलक की कहलका हे? आ जोर जबरदस्ती क्या खे टोपी नगरी के माँ बहन सब हाँ सीत के सिंदूर धो देता चुपा दुल्हीन, नहीं देबै धुए रे तू क्या कानै लाठी छौ? छुरी फेर देते नहीं देबै धुए रे तू क्या कानै छौ दुल्हीन? तू चुपा दुल्हीन। रंगीन साड़ी उतार के हाँ सफेद साड़ी पिन्हा देते नहीं देबै पिन्है रे तू क्या कानै छौ दुल्हीन? स्वामी खया गति तई के ए हे दुल्हीन, ए हे दुल्हीन, क्या कानै छौ? आगे धारमा का रहिते दुलारिया, बारा बारा भी बाता के पारा लई, पारी गे लई गे पोपी के पुराना नगार में। हेगे हेगे देखी ने दाँती लागि गेलै मरि गेलै। ए, ए दुल्हीन, बचले बचले। ए, ए रे तोरा आरके नीक नहि हेतौ बुझली ने। आ जहिने हमर दुल्हीन कानै छै ओहिने तोरो आरके कान भी ए बुझली ने। हेगे तू ही कान भी कानै छी बुढ़ारी मरैत काल तक कान भी। अरे की कह देलौ हमर हमरा पुतोह के? हेगे तोरा पुतोह के कुछो हमरा कहली खा के तऽ बैठली। हे रे हे बढ़िया कथी के खाइए रे, कथी के खा गेलियै हमरे? बेटा तऽ केहन कुलक्षणी रहो कुलक्षणी आ तू अलक्षणी, दुनू टा बेटा के खेली मरलै बने। आहो मरर जी, हाँ तोरा कम से कम ज्ञान नहीं छौ। ए हमरा तू ज्ञान सिखबै छी? तू केना के हमरा पुतोह के कहि देलहो हमर पुतोह हेते कानै छै? तोहर पुतोह एने अजबार कानै छै। अजबारे कानै छै हमर पुतोह। भए गे इएह इएह कहलको कि ने एकरा कहै छै नहि कही ई लाठियो लऽ के मारे वाला रहो हमे नहि रहतियो तऽ मारि देने रहतियो हमरा गारि नहि दी एकरा गारि दे तोहर पुतहु एहने आज बार काने छौ ए हो लाज नहीं लागे छै अपना कन जे हो हो मचैत रहै छथि हे कथी के हो होते रे आ गाम के मरन भए के फटनाल फुरै छौ तोरा कथी के फटनाल घुरै छी आगे एकर पुतोह बेटा लड़ाई करे तऽ हमे देखलियै आँ, अभी देखली ने अखन गाम गाम पंचायती करले फुरै छौ भोज करके भोज तऽ भोज नहि खेतै बेटा मरल छौ तऽ भोज नहि हेतै तू की कह देलहो हमरा पुतोह के जे हमर पुतोह हेतै काने तोरा पुतोह के अपने टा पुछलिए दुलीन कहू समाचार सामी आयल कि नहीं आयल यतबे में तऽ हे बते के उठा उठा पटके छै मरर जी एक बात कहै छियौ हे रुक हे के एकरा से की गप करे छी देखी ने की भेलै देख ने हे के ए दुल्हिन ए ए हो हाँ तोरा कम से कम तोरा मुंह में लाज नहीं भेलो जे कनियोटा कुछो से कुछो कहि देलहो मरे में कुछो के बात के छै एक बात कहि दै छियै मरर जी हाँ तोरा ये पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको लेकिन तोरा ज्ञान नहीं भेलो बेटा तोही हमरा मरर बनेलियो कहै छी ज्ञान नहि भेलै यऽ हे गे कि हमरा पूरा पोपीपुर के लोग समाज हमरा मरर चल बनेलकै दली ज्ञान सिखबै लगे अज्ञान अलक्षणी कुलक्षणी दुनूटा गाँव समाज के घिना के राखि दुनू देलकै तऽ एहन कहली कि बुढ़ारी में बेटा मरि गेलो आ जवानी में ओकर सामी मरि गेलो एक बात कहि दै छियै मरर जी ए हो आँख से देखो ने मरल बेटा मर कने मरले ने आँख से आंसुओ ने गिरे छै आ गारि दै छै कहलक लाजे नहीं होइ छौ तोरा तोरा कतौ छौ लाज एक बात कहि दै छियै मरर जी हाँ बोल ने ए हो तोहरे जे घर में मरार जी बेटिया हो तहुआ बाबुआ ओ सबके घर में छै ऐ तमारर जी हो पोपी हो पुराना नगार में हे गे के न जाने छै हमरो घर में बेटा पुतोह छै ओकरो घर में बेटा पुतोह छै तऽ तोहर कहै के मतलब तोरे ए रुक ना तोरे पुतोह के तरह हमर पुतोह ओकर पुतोह थोड़ो छै नहीं रे तोहर पुतोह गंगा जी में धोअल छौ बुझली ने एक बात कह दै छी मरर जी हाँ फेर एहन बात नहीं बोलिहो कोनो समाज में है ना सुन अच्छा छोड़ ई बात का आप छोड़ आप की हेते बोल ए हो की हेतै एकरा पुतोह के नहि देखलकै ये दुनिया में लोग एकरा पुतोह सन के तऽ नहि छै ककरो पुतोह आँखि देखी जल्दी से व्यवस्था कर अगला के क्रियाक्रम मरर जी हाँ तोहरा पुतोह के देखलो मर देखेबी तब न देखबे गे ठीक छै देख ले मरर जी एगे ननकी गे की एगे दुल्हन के मरर बाबा के देखा दही ते आ तोरे देखा दै छियो बैठ आय रे बा दुल्हन के देखा न दही गे बैठ एगे दुल्हन के देखा दही आहा बड़की माँ हाँ मरर जी कुछो हुआ लेकिन पुतोह तोहर बड़ा बढ़िया छै बेचारी के बहुत दिक्कत भए गेलो आहा मरर जी हाँ मरर जी हाँ देखलो न पुतोह के हाँ पुतोह के देख लेलिए ठीक छै मरर जी हेलो सुन ना ए गे भूल गेली आब ला कोन चीज भूल गेलियै रे मने देहो से हो एगो के देहो एगो के से हो की भेलै रे सबटा सठा देली के बचल छै कोन चीज सठा देलिए? अभी जे मरर के देलही। तू बोलभी नहीं कि हे ई चीज सठ गेलै। अभी जे देखली सट गेलो। बाबू अही ले ने कहै छियौ की कि गाम के मरर भए गेलही लेकिन ज्ञान नहीं भेलौ। एगे बड़की माय। हाँ कहै छियौ हमरो देखेबी कि नहीं देखेबी से कह। एना न कही कि हमरो देखा दे। तू कहै छी भूल गेली भूल गेली, ई की बात छै रे? वएह तऽ कहै छियौ जे एगो के देखली एगो के नहीं देखली तऽ भुलनाइए ने भेलै। तू तऽ दुल्हन के देखे के तोरा बड़ा शौक छौ, तू दुल्हन ले की सलाह लिए? कह काम सब कर। एगे हमर मन न छै, हमे चुपे चाप न देबै। ई सब चीज थोड़ो कोई जानै छै जे की देलकै नहीं देलकै। हैं नया नया कोई दुल्हन आबै छै तऽ लोग तऽ ढेरी के आबै छै देखै ले, अपना मने से 101 टका भेल 500 भेल, कोई नकमुनी देलक, कोई कान के बाली, कोई बढ़िया साड़ी, तो अपना इच्छा से दै छै। थोड़ो कह के दै छै हे हमरा दुल्हन के देखल लिह तऽ लखनऊआ लहंगा ला कहियो तऽ देखै ले आबै उ आदमी जे देखै वाला छै, आ तोरा सनक नहीं चलि आबै छै देखै ले, बुझली ने? किया हमरा देखै ले नहीं आबै छै? तैं कहलियौ कि की लए के एलही तू जे कन्या देखबही? हे गे, ई सब चीज नहीं पूछे छै, आ पूछे छै तऽ सुन कह दे चुपकी से लए के लिए, तो तोरा केहन बुझबै छियौ? कच्चा मरर पक्का मरर छियै। तोरा दुल्हन ले लए के लिए ये अंग्रेजिया साड़ी पिन्हलियै कहियो? लंदनिया साड़ी लंदन से मंगलियै ये, आ तोरा लकान के बाली। रे कोढ़िया, अपना लए तऽ साड़िए ने छौ, हमरा दुल्हन लंदन से लाबलियै ने रे। अरे तोरे साड़ी लए हमर दुल्हन बैठल छ। अरे एगे दुल्हन जा तू आराम करी हो। एगे देखा ना गे। एगे एक बेर देखा दे तो हो छोरा के। चल तोरा ओकरे देखा दे छियौ। एगे दुल्हन के देखा दही। तू हम बैठ ओकरो देखबै नहीं छियै। देखा दही एक बेर। बैठ ने। ए हमरे देखेबही? आहा हे भगवान, कोन खेत से उठा के लाभली गे? आ बोल भ खेत में उपजै छै रे। खेत में बलोर गे। बोलत ई सब बात छियै। कहै छियौ कतऽ से लाभली? बाप रे बाप, तोहर दुल्हन तऽ साक्षात काली छियौ। ए रे कथी रे एहन बात बोलै छी? कहै छियौ साक्षात तोहर दुल्हन लक्ष्मी के रूप छौ। आ टेको पैसा देलही दहेज में? एको गो टका नहीं लेलियै बाबू। पढ़लो लिखलो छौ? हाँ रे। कते तक? इंटर कैले छै रे। मैट्रिक में कोन डिवीजन छौ? से दुल्हन जानते कि हमरे पूछबी। अच्छा एबे देखी हमरा दिस देख रहल छौ की न कहतौ, सुनही त की कहै छौ दुल्हन? माँ गे स्वामी के याद छाती में सर मार। दुल्हन जा तू आराम करी हो, हम मरद बाबा से बात कर लै छियै।